मंगलहारति कमलवासिनी कमलदलाक्षिणी कमलवासिनी कमलदलाक्षिणी सर्वेश्वरी भोजननी लक्ष्मी जगदारिणी जगदम्ब जगदारिणी नीराजनं समर्पयामि कलशुद्ध्यर्थं माचवनेयं समर्पयामि राजाधिराजारप्रसन्नसायिने नमो वरं वै श्रवणाय कृमहे सबे कामान् कामकामान् मुक्षो कामेश्वरो वै शृणोतु धातु कुबेरारवै श्रवणाय महाराजाडरवः यो वेदां ब्रह्मणो वेद अमृतेरापदां पुरीं तस्मै ब्रह्म च ब्रह्माचार्यकीर्तिं प्रजां ददुः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात्